ठीक छै। भाट भाट भाट। ए, भाट भाट। साता करियै हे सामी। सता नहीं दो सारा है। एक साता करिया सामी। एक साता करिए सब है। एक साता करिया सामी। साता करिए स्वामी। सता नहे दो सारा हो, सिया रामा बोलो। हरि नाम ओला भगवान हो, हाँ यन हाँ। तोहरा से अच्छा लगे करब। नरक होई तई पास है। तोहरा से चल भटनिया। तोहरा से छल गे भटनिया। नरक है तैबा असहो, सिया रामा बोलो। हरि नाम बोल भगवान हो, हाँ हे। भाट भटैन। हाँ राजा जी। बोल, तोरा से सत करे छो, एक सत करे छो, दुई सत करे छो, ब्रह्मा विष्णु महेश सत करे छो, जे तोरा से छल करो नरक में वास हो। राजा जी, अपने सत कह लेलिए, सत के याद राखबै। ठीक छै, मांग मांग। हे जे यो, नहीं हमरा यो न नहीं सोना, नहीं चांदी, नहीं 14 कोस के राज चाही। भटनिया। हमरा एगो बकरी के नमूना दे न दियो दान में। ए भटनिया, खबरदार एहन शब्द बोलली ते अगर हम सब तरह से नहीं करने रहतियो तो हर चाम छील के सिंह दरबार में भुस्सा भर के टेंग देतियो। राजा जी यो। हाँ हाँ। ओते नहीं उड़ियो, कियाकि सत कहले छियै। भटनिया। हाँ। ए मंत्री से मांग। एगे, हम अपना द्वार पर के नमना नहीं देबो, कीन के देबो, लभी? हमें आगे? द्वार पर के लेबो। कथी मुंह में है देखै छी? एके बेर में उतर मुंह घुरा देबो, बुझली कि ने? कीन के देबो। अगे, ओ गुरु बाबा के नेतल छै, तोरा किया देतौ? अगे, ओ हमर छै, तोरा किया देबो गे? ओ गुरु बाबा के छियै। अगे, ई के छियौ? ई तोहर दादा छियौ ने। हे ने सुनी, अगे, तोहर मुंह किया एते फोटा छौ? मुँहे में है देखै छी थोथना पर तो। ए, तो हमर दादा छौ? जोड़ी लेकिन, ए दुनू टा के जोड़ी मिल के। जोड़ी है गे? आ ई ई ई ई एकरा छै, ई बजरंग बली के फलाना छियौ गे। आगे, ई बजरंग बली के फलाना छियौ। आगे ए, नमना कीन के देबो, लब दियो कीन के। नहीं, किनलका नहीं लेबै। तब दुआर पर के लेबही तब तब फरिया राजा जी से। जे भटनिया। हाँ रानी, राजा जी। अगर तोरा से हम साथ नहीं करने रहतियो ने, ई हमर नेमना नहीं छै, गुरु अने बाबा। आपके बोलू ने। ए भटनिया। हाँ। ई जे निमना देखे छी दुआर पर, ई गुरु बाबा के नेतल छियै। ए छोड़ के जे चीज तू मांगबी, 14 कोस के राज में आधा राज बांट देबो। हाथी लेबी, घोड़ा लेबी, सोना लेबी, चांदी लेबी, हीरा लेबी, मोती लेबी, जे लेबी सब कुछ तोरा पहना के भेज देबो। राजा जी यो। राजा हो। हो राजा। हाँ हाँ। हमरा ने 14 कोस के राज आधा चाही। ए हो, नहीं सोना, नहीं चांदी, नहीं हीरा मोती जवाहर, कुछो नहीं चाही। बस हमरा बकरी के नमना दान में दान दियो। ये भटनिया। ए यो, दान में दान दियो। ये भटनिया, कदापि न दे सकै छियै। गुरु बाबा के नेतल छियै। एकरा छोड़ के जे चीज कलियो तोरा मांग अचमुखपुर नगर में। राजा जी, सत के ले छियै, या सत के ये सत भए जात यहाँ के। अचमितपुर नगर में असत भए जेतै तऽ भए जेतै, लेकिन तोरा ई बकरी के नमना नहि देबो। सुन, तोरा बकरी के नमना नेने छौ, तकरा गौर से रस्म के ताग तोड़ दही, ला जो। राजा जी बिन तोड़ले हमरा दए न दियौ। तू तोड़ दही भटनिया, तोरा एक बेर नहीं रोकबो, तू लए के चल जो। राजा जी एना कहियो न नहीं देबो। तोरा कहलियो न भटनिया, तू तोड़ दही गुरु बाबा के बान्हल ताग, तू लए के चल जो। राजा जी हाँ बोल ने। आखिरी बेर कहै छियै, हमरा दए दियौ सेटे। गे भटिनिया, तोरा लेने छौ, आखिरी बेर हम कहै छियौ, ए तागा के तोड़ दही आ बकरी के नमना लए के चल जो भटिनिया। तागा नहीं तोड़बै राजा जी, ओहिने देबै। ओना नहीं मिलतो, तोड़े पर तो तागा। नहीं तोड़ब। ठीक छै भटिनिया। मालिक। ए हो। हाँ। उ तऽ कहै छौ नहीं देबै दान में कुछो ने। दान में नहीं देते कुछो ना? ना। एगो उपाय छै। कथी? उ रानी के गोदी में उ बच्चा जे छै, ओहि बच्चा के ओकर रानी के गोदी से ला लियो, कियाकि रानी जी लाबू, हम तेल कुर लगा दै छियै, ओकरा जैत दै छियै ले, आ ओकरा जे छै माया निर्माण कए के ओकरो बच्चा के मारि देने छै। ठीके छै, रानी माँ दियौ खेलबै ले। भटनिया। हाँ। बढ़िया से तेल कुर लगा दी, जैत के सुता दी, ले गोदी के ले। ला लेलियै, बैठो। धारा में के लीला जे हो, धारा में लीला जे हो। हई बे करते हो विधाता हो, एहो होते हो हराला एहो सभा में। ए एगे एगे, पहले काने से चुप कर, चुप कर ना के। चुप रह, चुप रह बौआ रे, बारी में बोलै छै हौआ रे। चुप रह, चुप रह बौआ रो, बारी में बोले छै हौआ रो। चुप रह, चुप रह बौआ रो, बारी में बोलै छै हौआ रो। चुप रह, चुप रह बौआ रे, बारी में बोले छै हौआ रे। हे रे बाप गेलो या हर जोतैले मैं जो या शिकारवा रे। बाप गलो या होर जोतैले मैं चलो असगरवा रे। मैं जो या शिकारवा रे। मैं चलो असगरवा रे। चुप भए गेला, चुप भए गेला। हाँ। माया निर्माण कए दियौ। तेल आर लगा ना, तेल आर। माया के माया हो रूपी आज भी ना होते हो, होते बाबा भारा हो सभा में। हे माया के माया रूपी भगवान दास हो। एकरा कह देलियै यौ माया ठीक के है। निर्माण। ठीके छै, रानी के दए दियौ। कहबै सुति गेलै। हाँ, कहबै सुति रहलै। लियौ रानी माँ, सुति गेलै यौ। स्वामी, स्वामीनाथ। हाँ रानी जी। बेटा के केना तेल दिल के भटनिया की बड़ा नींद में सुत गिरे लागई। रानी जी। हाँ स्वामी। एक बेर बढ़िया से देख लियो, सुतल छै कि जागल छै। स्वामी। हाँ हाँ। लीलाधारियो, स्वामीनाथ। हाँ रानी जी। बेटा, बेटा स्वामी हे। रानी जी। अब बेटा दुनिया में नहीं चाहे। बेटा, बेटा, आहे साबिना। हे रानी जी, की भेलै रानी जी? आहे याजुदी ऊंचा रालाई, आहे या चमिता सरे नादा आरा। बेटा, उजरी ये गेल ऐसा खाना। हाँ। माली, हे सबना, हे नाई। ए छाला। अपने भूल रहल छियै। अचमितपुर नगर में गुरु बाबा की कहलकै राजा चैया, अचमितपुर नगर में जोरा पूत हेता तोरा राजा चैया। रानी जी क्या कराबै गए? रानी जी, माय गए। रानी जी अपने दिल में धरज धरियो। गुरु बाबा की कहलकै रहे राजा चैया, अचमितपुर नगर में अन्न धन सोना चांदी सब दान कर दियो, लेकिन बकरी के नेमना दान नहीं करियो। रानी जी, अपने लागे रहे दुआर पर धर्मराज बाबा आयल रहे, बकरी के नेमना नहीं दिला रानी जी। आइ कारण अपन गुरु बाबा के नेतल खसी में दिला तो बेटा मर गेल। रानी जी, माय गए। रानी जी, अपने गुरु बाबा मुख से की कहलकै राजा चैया, अगर तोहर बेटा अचमितपुर नगर में मर जेता। रानी जी, कहलकै राजा चैया, न आग में तू जलैह, न पानि में फेंकिह, न मिट्टी में दबैह। ए हो पाओ। रानी जी, माली। हे धर्मराज बाबा, अपने बुढ़ारी बेस में दिलिए तो दूगो बेटा, लेकिन बेटा के दुनिया संसार में नहीं रखलिए। ऐसे बढ़िया धर्मराज बाबा बेकार के दिल हो आ रानी के बुरा छाती में ए सापी ए छाती में हे से नये। ए मारै छै सामी हे। ए मारैया आचमिता ए ना ए लगा। रानी जी, हाँ। हाँ रानी जी, अगर भगवान के रानी जी या मंजूर छे तो लेकिन गुरु बाबा के वचन का राखे पड़ता रानी जी। एकता भगवान बुढ़ारी अवस्था में आहा। संतान देलखै से। हो भगवान आय छीन लेलकै सब समय। रानी जी, अगर भगवान के यह मंजूर छै, अशोक अचमितपुर नगर में की कर सके छियै? खेला खेला बई। हे रानी जी, अचमितपुर के हित वन समाज, माय बाबू बहन सब अपना दरवाजा पर आबे लागले। रानी जी, अपने एना करबै तऽ दिल में धैर्य बन के रखू। घरबे से आग्रह छै, मंडली बदल दियौ। 2 बजे वाला छै ने, सुबहो में हमरा सब ने टाइम देबै, एहि लेल हमरा सबके बदल दियौ, दोसर मंडली के पंडाल में भेजियो। हे। हाँ। आज देखे छियै राजा साहब के द्वार पर कानन के आवाज। काने के? हाँ, अरे कानन के। सब ओतऽ खुशी से पूरा झूम उठलै। ये कहै छै राजा जी के जबल एक लार पुरन से जोड़ा पुत्र भेलै, कानै छै। कान आर नहि छहो? हे, काने छै द्वार पर। आय? लोग सब बोलले तब हम नहीं सुनलिए यार। तू अपना से गेल है? हम अपना से तो नहीं गेलिए। तब दोसर के सुनने से नहीं होइ छै तऽ की? हे, राजा साहब छबे करले, पूछ ले छियै ने। आय? राजा साहब छबे करले, पूछ ले छियै। पूछ पूछ। राजा साहब। हाँ समाज बाबा। मर केहन खुशी वाला बात रहे, आज सुने छियै कि यहाँ के पुत्र मर गेले। समाज बाबा, हाँ। अचमितपुर नगर ध्यान देबै, भदौल वाला पंजियार बाबा, अपने के समय भेलै, अपने साज बाज के साथ पंडाल में आबियो, समय लियो। भदौल वाला पंजियार बाबा से आग्रह छै कि पंडाल में आबियो साज बाज के साथ। हाँ। समाज बाबा, हाँ। अचमितपुर नगर में कोई चीज के कमी नहीं राजा छैया का, अपने तो जाने छियै। हाँ, वो बात तो सही छै। समाज बाबा, हमरा जे जोड़ा पुत्र भेलै रानी के, ओहि खुशी में हम पूरा अचमितपुर नगर में ढोला दिया देलियै। हाँ, वो तो जाने छियै हमरो आर के। जे मुंह मंगा इलाम जे मांगते, राजा के नच बाज के खुश कर देते। ए होए, एने हटो। हाँ। की भेलै एकरा, कुछो दै छियै? नहीं नहीं, दै नहीं छै। तऽ? वो बिरताना वाला बात बतबै छै। भाई, भेलै की से? समाज भेलै ठीके कहलियै, राजा के बेटा मर गेल छै। राजा के बेटा मरि गेलै? हाँ। अरे तैं कानै रहै? तैं काने रहे। समाज बाबा, हाँ। अपने दरवाजा पे लिए आबू, बैसू। अचमितपुर नगर में हमर बेटा दुनिया संसार से चल गेलै। राजा साहब। हाँ हाँ। की यहाँ बोले छियै हे हो राजा? हाँ समाज बाबा। आई अचमितपुर में तोहर बेटा मर गेला राजा। ठीके कहलिए समाज बाबा। राजा। हाँ हाँ। आई अचमितपुर में तोहर बेटा मर गेला राजा। की ए रुकन, हो मर गेलै तऽ की भए गेलै? मर गेलै तऽ राखने रहता है? वह के छै, दाह संस्कार करते कि ना? राजा हो। समाज बाबा। राजा। हाँ हाँ। जब तोर बेटा मर गेलै तऽ की करबो? बेटा के राखने रहो के दाह संस्कार होते? समाज बाबा, हाँ। अपने तो ठीक कहै छै, बेटा के संस्कार कर देले तऽ कर तऽ देतियै गुरु बाबा के, लेकिन समाज बाबा, की? हाँ। मतलब की भेला? जे समय में हमर गुरु बाबा कंडली बन जाय रहे, ओहि समय में गुरु बाबा बाक देने गेले कि राजा चैया, अचमितपुर नगर में कहलिए गुरु बाबा, अन्न धन संपत्ति के कोई चीज के कमी नहीं छै।